गोमाता बडे रुपया कसेन खर्चा कररो छू। पण तम समजदार छो, बडे होशियार छो। हा, साहेब दिनो गाळी, हमार थंडी वेगी गाळी। साहेब केला को तू नंगारा थाळी, आगी वाजी टाळी। ई देश, ई जमानो, ठीक छ भिया, मन तमा ज्यादा बोलो काई छेनी। ये पा मत काई भजन करू, मग तमेन तकलीफ देतू पहले भजनेमा, सेजवेन एक भजन करला, रात भर हम छो मंडळ आये, तशीच मत जाव दो, ते विद्वान भजन आये, सामनेवाळा भी म्हणजे विद्वान छ। एक बार जोर के साथ जयकारा, भगवान हेलो करा। हेलो। सेवालाल महाराज की जय। Hello, hello. बाई। Hello, hello. Sevalal Maharaj की। हेलो। हा, पछ बोलती। हेलो। जगदंबाई आ जावच, जेताबाई आ जावच। हेलो। लाल लाल सेवालाल, लाल लाल सेवालाल। हेलो। Hello, hello. बाई, हेलो। वणी मत घाल, लाल, लाल, ए, ए, लाल, लाल सेवालाल, लाल, लाल सेवालाल। महाराज की। Hello, hello. पेलो भजू जगदम्बान। हेलो। दूसरो सेवा भाया, दूसरो आहे। हेलो। हेलो। हे पेलो भजू रे जगदम्बेन, दूसरो सेवा, दूसरो आहे। सेवा भाया गुरु रो काशी रे। मारे मोटे बापेरो नाम। पेलो भजू जगदम्बान, दूसरो जेता भाया, दूसरो। जेता भाया त्रिकालेरो ज्ञानी छ रे। जगदम्बान, तीसरो सुखा भाया। राम राया देवीरो साधु वेगो रे। मारे राम राया रो नाम भाजो मेरे माया भाजो। हा, हा, शिवाजी गुरुजी धन्यवाद। हा, अब आपण भगवान एक जन रूप अनेक छ, प्रत्येक जातेमाई अवतार ले मेलो छो। जेर जकोण धर्म क जाणो भा, मुसलमानेर कुंडा गाड़ी माई 10 रुपया दो तुमको अल्लाह देगा, 10 रुपया दो तुमको अल्लाह देगा। एक प्रभु चौणाश्री को आवगो, मैं 100 रुपये देता के लागो, सेवालाल बोल के लागो। मुसलमानेर कुंडा। प्रभु चौणाश्री को केना को, मैं तेरे को सेवालाल बोल, 100 रुपये देता, तेरा पैसा नहीं होना के लागो। अन मारो गोरमाटी भाटा हेटेर देव ढूंढन काढरो छे। जते तोणी हवाल काई कहू, धर्मेर संस्कृती शिका, लेंगी शिका। अब लेंगी गती कोण लेंगी छे? लेंगी माई ताकत छे। जत मतरो वत गोकुळ नगरी, देख ले अतरा लोकुर मतरा हो, ई नगरी गोकुळ दिखाव छे। असी नगरी मा सेवा भाया वसच। जतरा भराई नामेरी, भाया नामेरी। जय बोलो लक्ष्मण बालाजी, जय बोलो लक्ष्मण बालाजी। चव्हाण साहेब गाडी दिनो छ, घर घर गाडी मेलाजी। एक दन से जतरा माई आलाजी। अतरी बली बुंदी केरो त सपाटन खालाजी। बकम पडी जो कोणाजी झोराम लेलाजी। अरे अशी अशी वाते कर जावा आपण। होटो आवशे। होटो आवशे। लगेच हसो छो। होटो आवशे तांडेवाळा पण। च्या जाव बेस जावशे। दशे हो तो धासो छो, धासो छो। काय? शे होटो जाव बेस जावशे, एवढा एवढी शे। आओ, बापू, बापू, बापू तारो ठोक गीत अब। शेन होटो ला भेळा तू देखा कुण लाई छी। डिगड्या, डिगड्या। हा? अब काई किया बजा आये जे कोण सांभळिये। गळी मळी कशेंदा। हा, भगवानेर नाम अभी जत्रा सेवाभायार नामेर छ, बाबूसिंग बापू सुद्धा आता हजर छ। अन तमार सारू आभाळ साहेब कतरा खर्चा करतानी छोगामेर भजन्या बला मेलो छ। थोडा भंग मत करो, डिगरी आव एवढी। अन आपण भगवानेर भजन सुरुवात करा। देवेती काई वच बाई, तमेन सेच कळच। हम किया जनाच कळेनी। हा, म कई कोणा केमेलो छू, देव कळच कना, आखीन चष्मा लागच जना। देव कळच कना, चटी आंगळी सरी हांगळी धार लागच जना। देव कळच कना, आपणे मोठे मोठे संकट आवच जना। ई बाई मनक्यान देव कळच कना, एखादी बोडी मुंडेर एंट्री चोपडा चापडा करन पोलीस स्टेशन जावच जना। देव काई छ भा। सेवा भायारो नाम जपेती पापेरो वाज नास, आव ज्ञानेरो प्रकाश रे। ए बोल बाबू बोल। मारे सेवा भायारो नाम जपेती पापेरो वाज नास, आव ज्ञानेरो प्रकाश। राम रायारो नाम जपेती। मोटे बापेरो नाम जपेती। वाते वातेम चव्हाण साहेब को की रामराव बापू केगो, सेकंड पवरा वेजाय। ई जत्रा भराई कोनी जेरांग म सांभळो। 12 वर्षे तोणी ये एरियार लोक आतेती पगेती जाव। भगवानेन दर्शन लल। उद रामराव बापू प्रभु चव्हाणेरे ये जागे पर आय आपण मन 7 साल वेगे सारको देखरो छू म। वो आता पवित्र ठिकाण करगो। ई भूमीच पवित्र वेगी। पण येन काई चावच? हा, श्रद्धायुक्त भाव आणि भक्ती। नहीं तो देवेन धोकेरो, देव मेवरे को एकडीन घंटा न बजाते हिंडत लोक। देव बी कचा आला तरी घंट्या मारीन, गेला तरी घंट्या मारी गलाव। आते मस्के घंटा वाजा धासगे छर। या दयाची चिजोरी, यात भक्तीचा ठेवा। एक लेखक लगन चलो गो छ। कारण श्रद्धायुक्त अंतःकरणेती अरे बाबू बोल। नाम भजती रहो भिया बाईयो मनिया। मनोबलवाद वसया शांती। विचारेरी आंग आवत भ्रांती। अरे बाबू बोल। मन मैला जर धरागो तो चंदने नाही आववास। देवा भाया नाम जपे कर लिए बडे बडे मंदिर, मनेन धीर लाय सारू। तम हम देखे, रामराव बापू अरदास कर, एक पगे परिया आधो घंटा हुबर। मांग केर सारू, हवाल प्रभु चव्हाण को जू, मार भक्तेन बाटी देस, भिकारीन बाटी देस, वांजारो खोळो भरेस, आंधळेन आंकी देस, जंगल खोळाम पडेच, ओर फुटेलार मर्यामा सेवा रेस, मारे गोरू पर कोई आंकी काढिये, जेर आंकी फोडलेस, जे हात काढिये, जेर हात तोडलेस, असो हमारो सद्गुरु। हर जागे पर या केन गोच। कारण गोर, गोरन कोर काई चीज असे एक छ। प्रभु चव्हाणेर देखो म, 4 वाजता ती जावो गो तू आता। समभाव छ। वरकन जात पात काई छे। प्रत्येक समाज प्रोग्राम में नाच कूद कर रहो। भगवानेरो मनेम लाव ध्यान। अरे बाबू बोल। बदी जगत गाव समू समान। हा भाई बोल। ऊ वरो, ई वरो, ऊ मारो, ऊ मारो। हनुजी जमीन रे। ज्ञान आजाव अग्नि समान। भुंजा जाव गर्व अभिमान। अरे बठे बोल। नेम कोनी हुगणू, आई भाया कना दुगणू, कना छूट जाय मायरो स्वाद। सेवा तुळशी देवेने आवडीने भावे हरिनाम घेसी, आणि तुझी चिंता त्याशी आहे. देव आवाज कळेनी, देव मळेनी, देव आपणेन भळेनी, देव कळच कना, हुबे हुबे लगी करजना। बुडो वेजना देव कळच। हा, आबेर घडी एक सचारून कशेर देवन धर्म करतानी। हा, लेंगी वेंगे रेंगे री जीवे की हमारी एक मात्र गोकुळ नगरी, वो नगरी विषया भाया वसत। अब एकी गोरमाटी लेंगी आरी कोणती। बुडे बुडो डोकरा लेंगी वटाया तो दी गिलास पी। ई गेरणी मार मनेर छे। अब गेरणीती काई गरज छे तो ना। डोकरी पिलर कोळे कोण ओळख ओळख करीन घरी जाव छे। उई कच ई गेरिया मारे मनेरो छे, ये लेंगी छेनी रे ये। लेंगीम तो बड़ी ताकत छे हमार। संस्कृति छे परी जो माई, से भुलागी। हमार साहेब को जो भजन वेगे मोबाईलेम, नाचणो वेगो मोबाईलेम, तीज वेगी मोबाईलेम, परिवर्तन काई वेरो कोनी। वो लेंगी बी वेगी छे हमारा वो ये मत। काई काई शिकार लेंगी काढ मेले छे। मारी बहिनी, मारो भिया दोना काई केनी, तार फोटो फोड़े जोई रे। हसावे जी रे, आंग टाइम छे। साइड हीरो सुरुवातीन आचो रच, पण शेवटी शेवटी वेला वच। हिरेर आंगाडी वेला वच, पण शेवटी माई विजय वच। तो सत्य माई ऊ ताकत छे भिया, शेवटी दन हमार आचो जाय चावछ। कारण आज, हाँ, मने भावेती लोदर हो। ला, के दे तनी बोवनी छे। ला, मारकंड। ला। हेलो। यादराव गोविंद राठोड, रेवा वंडगीर, काशीराम मुकील राठोड, मको चव्हाण छे काई भा? राठोड। ठीक छे। अब चाला भजनेना, टाइम भारी कमी छे। हाँ, बोलन चान्स कमी छे। जा, परगाळ भरघोस प्रोग्राम चान्स आपणे। हाँ, मने भावेती लो दर्शन। अरे बाबू बोल। सोमदेव भाया रथ रात दन। वाह भाई वाह। शुद्ध वेदांत अंतःकरण। हर गामेम वच दर्शन। वाह भाई वाह। वो देवळेवाळ सभागी छे जार। आशा वाळेरी आशा पूर कर अवतार जवळ वात। करतानी भगवानेर नाम अन देवेर भजन काई कीधे तो कटाळो लागो छे। उंगणी जारी छे। इतर समाजेम देखो तो, ओ राम कृष्ण हरे, सारा रात घालतात पण उठेनी हो। हाँ, हमें तो काई काई भजन बोलना करता नडकन बेसे छे। हमारे प्रभु चव्हाणेरो प्रेम अनि आत्मनी हमें खिचतो लाव छे। बापू रामराव महाराज लायक म्हणा, रुपया मत तोलो, मत देखो, मग कोणी जोर कोनी कीधो, अहो, चेंगरा चांगरी सदका दावते नी लोक। मार छोरा केरो प्रयागराज चाल कला, मग मरेन ले जायची, वो तो मग वो तो कलागो, हंगोळी करे ती, पाप धरा धाव छे। पाप किदे जगोन भरणूच लागे छे। हंगोळी करे ती पाप धरा जाव तो पूरे पापी धर जायवाळ। वो कुंडी गाना बोलगी, राम तेरी गंगा मैली हो गई खाळिया पोते पोते। हे भैया, प्रेम रखाड़ो, देव तमार कन, देव तम तो के ना क्या करी पड़िया। ये भजन काई आपण सांभळ लीधे नी, देव देखेन जायनी। महादेवासी पा गेलो, माझा जनी देव झालो। भजन ऐकायला गेलो, बिडी सोडून आलो। कीर्तन ऐकायला गेलो, दारू सोडून आलो। भजन ऐकायला गेलो, इकडे तिकडे देखायचा बंद झालो। ऑटोमॅटिक देव वेजाव छे। देव बणेन काई छे? रामराव बापू कुंवारो वेगो से बापू। अन आपणेन चार चार छ चार वेन कोई बापू केनी, डोकरा सोई खप करे कोनी छे। तरी हम पीछा, पीछा, पीछा। ए, पीछा वेजाव छे रे, म्हणजे प्रेम छे। छेळीन हाकारो हर्र, प्रेम, प्रेम। मैं, छेळी बोलच बडा। कोन तीर केदो, हा, चली जाव छे। गावडी दिया, हा, गावडी, एवढी केदो, ढाल जाव छे। प्रेम, प्रेम, खींचच नी। साहेब ढेर बोलतो बोलतो तमेन गाळी दूं काई, जत्रा बंद करूं काई, ई जत्रा बंद वेनी साहेब, ई चांदा सरिया रे, जत्रा रेवाळ छे। ई डोकरी लिए डोकरा सेच, जत्राम लोकन काई आये तो उंदरे घरेम 12 महिनाम घोळ घालच, पछ वंदुर रोज कबूलच, हम आंगेर चालामा छा। ओरे माई ऊ ताकत छे, पण प्रेम चाये। मीठो बोलेती प्रेम बढच, मीठो बोलेती प्रेम बढच, बला बोलेती घाव। मुर्गे बाजीराव गए, मुर्गे बाजीराव। मुर्गे बाजीराव, मुर्गे बाजीराव, मुर्गे बाजीराव, मुर्गे बाजीराव। अरे बला बोले, मीठो बोलेती प्रेम बढच। ए वा। मीठो बोलेती प्रेम बढच, बला बोलेती घाव। मुर्गे बाजीराव गए, जिरगे बाजीराव, मुर्गे बाजीराव गए, जिरगे बाजीराव। अरे आपणेन मुंडो दिनो छे, सांभळेन कान दिनो छे, लेन ज्ञान दिनो छे। कारण संत केमेले छे, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो, बुरा मत देखो। भला देखेती भला वेजायो, भला सांभळन भला वेजायो, भला देखेती भला वेजायो। राम राम को राम बण जायो, सेवालाल सेवालाल को सेवालाल बण जायो। सेवा, समाजेर सेवा वेई छे, कार्यम हात लगाई छे। म कदी कदी देखू छूं, 50 किलेर रुयेर पोट मनक्या माते वटा लाव छे। बाई बी वटा लाव छे, पण पंक्ती माईर एक पत्रवाळ वटायेन कोई तयार छेई चा। सेवा केन कच। म हृदय सिंग महाराजेर प्रोग्रामेन दिल्लीन गोतो। करोडपती, अरबोपती, धजोपती, वो पत्रवाळी वटाती हिंड सेवा। एक दन हम आतेती 12 कोस पगेती जाते ते हमारे दादा, हम एक दन तो सेवा कर जावा, प्रभु चव्हाण यार मैं आतानी। सेवा, समाज सेवा, गौ सेवा, देश सेवा, ई समाज सेवा करता करता 20 सालेर माई काई कार्य करतो करतो आयो। हा, लोक भारी मतलबी साहेब, पण तू मंत्री रे जना खूब लोक आवते ते, आप काई जरा आवक कमी वेगी छे, काई छे, म्हणजे सरकार छे नी वरो। पण वरो सरकार छेनी, पण मोदी सरकार एक दन बी पूरे भारतेन जीत लेवाळो छे। आ सरकार आता हनु भेगो विये। थोडा दन रेगे छे, अन वो दन आता आयवाळ छे। तम बी वंदुर लार छो, पाचवाणीरी खदान मुंडेम। ए वा वा। अरे हासेती प्रेम जाग। बोला। हसते जाओ। कडापो कामेरो छेनी, लढाई कामेर छेनी, बढाई कामेर छेनी, एवढी ववडी, एवढी ववडी कोनी, एवढी एवढी। पाचवाणीरी खदान मुंडेम, हासेती प्रेम जाग। गाळी गलोच्या कुच्चर भाषा, आंगेर दिलेम सळगत आग। ए हाव। तम कनी भला बोलते वियो तो आंगेर दिलेम सळगत आग। वा वा। एक शब्देती अमृत बरस, एक शब्देती अमृत बरस, एक शब्देती घाव। हो, बोले बोले मत फरक छे। ज्ञानेश्वर महाराज सावळी ये तयार रेर छे। वेगो टाइम। सद्गुरुनाथ महाराज की जय।